कोचिंग में करे एगो बड़ी परेशान पाना पर लिखे आई लव यू या जहान। अरे सुना तारा कौन अरे ए सोना कोचिंग में करे एगो बड़ी परेशान पाना पर लिखे आई लव यू या जहान। अच्छा रोज करे पर पोज गुलाब निकाल के बुझल मजाल कौना लाल के मजाल कौना लाल के छुचा मार जी के माल के मजाल कौना लाल के छुचा मार जी के माल के मजाल कौना लाल के कट्टा दुपट्टा से निकाल के देखा दो। अच्छा साचो का हो हाँ ए हो कहेला लोभ वाला लहसुन सिखा दो। कट्टा दुपट्टा से निकाल के देखा दो। ए कहेला के दिल दे दो रखब संभाल के। का चाहता मजाल कौना लाल के मजाल कौना लाल के छुचा मार जी के माल के कौना लाल के छुचा मार जी के माल के मजाल कौना लाल के कॉपी किताब सारा खीसी जरा दे। गुंडा के बनलो कर छन में छोड़ा दे। अरे सही कहता रहो बहुत परेशान करता। अब ना करी राव विकास को छुपैया लगावा। अब ओकर समैया बतावा कौना बच के